नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश में सिपाही भर्ती में सभी वर्ग के अभ्यर्थी खातिर उच्चतम आयु सीमा में 3 वर्ष का छूट मिल गई। आपके बता दें कि पुलिस विभाग में 60,244 पद पे भर्ती का प्रक्रिया आज से शुरू हो रहा बा। जहां ये भर्ती के शुरू होखले से पहले ही अभ्यर्थी सड़क पे उतर आए लोग वो लोगन के मांग रहे कि भैया आयु सीमा बढ़ावल जाओ, काहे कि कोरोना के वजह से कई साल बेकार गईल बाटे और भर्ती भी विलम्ब से आयल बा। तो कई लोग जेकर उम्र ज्यादा हो गईल बाटे उ फॉर्म भरे खातिर एलिजिबल ही ना रहे। लेकिन सीएम योगी आदित्यनाथ द्वारा 3 साल उम्र सीमा ये भर्ती में बढ़ावल गई। ओकरे बाद से अब 22 साल के जगह 25 साल वाला भी व्यक्ति ये फॉर्म के भर सकेला। लेकिन अब ये परीक्षा में दूसरा अड़चन फिर से खड़ा हो गई बाटे। दरअसल सिपाही भर्ती का लिखित परीक्षा आयोजित के लिए में जो दूसरा परीक्षा अड़चन बन रहा बा, भर्ती बोर्ड द्वारा लिखित परीक्षा खातिर 11 फरवरी का तारीख प्रस्तावित करत हुए सभी जिला के डीएम और एसपी के तैयारी करे खातिर कह दिया गई। और यही दिन उत्तर प्रदेश लोक सेवा आयोग द्वारा समीक्षा अधिकारी और सहायक समीक्षा अधिकारी के पद पर भर्ती खातिर परीक्षा होखे के बाद सिपाही भर्ती में करीब 25 लाख, जबकि आयोग की परीक्षा में 10 लाख अभ्यर्थी के शामिल होने का संभावना बा। ऐसे में दोनों परीक्षा साथ में आयोजित करावल प्रशासन खातिर बड़ा चुनौती बन सकेला। वहीं दूसरी ओर भर्ती बोर्ड द्वारा बुधवार से शुरू होने वाली ऑनलाइन आवेदन का तैयारी पूरा कर लिहल गई। पहला दिन सबसे ज्यादा आवेदन होखले का संभावना भी जतावल जा रहा बा। आपके बता दी कि जब ई उम्र सीमा में छूट दे दिहल गई तो एक बाद तो भयंकर आवेदन पड़ सकेला। जो 25 लाख अभ्यर्थी का अनुमान लगावल जा रहा बा उ 25 का आंकड़ा 30 भी पहुंच सकेला। तो खैर अब देखे के होई कि कौना तरीका से सरकार परीक्षा की तिथि में कोनो अगर परिवर्तन करेले या फिर कौना तरीका से 11 तारीख के ही दोनों परीक्षा एक साथ करावल जाला। खैर आप सबका क्या राय बा, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।